अरे बाकी हमारा कुछ भइले ना कोई लागत गड़िए चकना चूर हो गइल का तो एक दो लाख के अपाहिजे का हरे रे तोरा नइखे लौकत का रे अगर तोरा नइखे लौकत ना तो अपना दोनों आँख के प्लास्टर करवा ले लाल बाबू मिस्त्री यही जे बाड़े लागत कोनो आदमी में टकराई का तो अरे भाई तोहरा चोट वोट नइखे ना लागल का हम तोरा घर के भागल नजर लागत तनी चोट चोट हम अपना कबो काम के खोटे नहीं कालम ना तो कोनो लड़की हमरा से प्यार ना करू अरे यार तू तो कान के अपाहिजे बाड़े अच्छा दोनों लोग अपाहिजे बानी जा तो आओ दोस्ती कर लिहल जा लेकिन हाँ एकरा पहिले हम तोरा के एक उपाय बतावतानी हमारा ओठ पर दे आ समझ कि हम का कहल चाहतानी आओ दोस्ती कर लिहल जा आओ आओ आ दोस्ती कर लेना हो गई आओ कबे से बैठल बैठल गोड़ दुखा गइल बा आओ खड़ा हो जाई जा तो अब भाई अपन जीवनी बताओ तू पहिले कैसे हो गइले रे अरे मत पूछिया रहा हमार दुख भरल कहानी अगर हमार तू दुख भरल कहानी सुनबे न तो तोरा आँख से इतना आंसू गिरी हई जितना अगवा वाला बैठल बस न सब धान में दह के चल जेबस वही तो आज तू बताइए दे एक बार के बात रहे हम कौन एगो लड़की से बहुते प्यार करत रहे जानत रे हम हीरो हीरोइन पार्कवा में प्यार करे बसन तो हम अपन से अपना दोसरे अजमनी चल ले गोनी लाइटिंग में ऊ बैठा रहे आ हम ओकरा कपार पर ओकरा गोड़ पे मुड़ी ध के सुता रहे तली कनवा खजुला दिहनी तो ऊ का काम कैलस कि हाथना मोट फारलाठी लेके हमरा एगो कान मुंहे टेल के आ दूसर का कान मुंहे साफा खोटे निकाल दे लेकिन दुख के बात तो ई बा कि खोट के साथे साथे हमर कान के स्पीकर नहीं निकाल देलस रे चुप हो जा भाई चुप हो जा तोर दुखद कहानी सुन के हमारा आँख से ना बोले कि नाक से आंसू चुहता आंसू हमार तो दुख भर कहानी है रहे तू कैसे आंधर हो गइले रे आंधर मत पूछ भाई हमारो बड़ी दुखद कहानी बा